लाड़काने जे मेडिकल एंड डेंटल कॉलेजन में भी दाखिला लाइ अमरीका टेस्ट वरिती वई। तफ़सील लाइ ॾिसूं था शबीर मुगहरी जी ये रिपोर्ट। सिंध जे ॿियनि शहरनि जीअं लाड़काणो में भी सखर IBA टेस्टिंग सर्विस जे इंतज़ाम हेठि शहीद मोहतरमा बेनज़ीर भुट्टो मेडिकल यूनिवर्सिटी लाड़काणो सां सलाड़ियल चांडका मेडिकल कॉलेज जे 250, ग़ुलाम अहमद महर मेडिकल कॉलेज सखर जे 100 ऐं बीबी आसफा डेंटल कॉलेज लाड़काणो जे 50 सीटुनि ते नएं साल जी दाख़िला लाइ एंट्री टेस्ट शहर जे वॻण रोड ते क़ाइम पुलिस ट्रेनिंग सेंटर स्कूल में वरिती वई, जंहिंमें 3300 शागिर्दनि हिसो वरितो, जंहिंमें 1700 शागिर्द ऐं 1600 शागिर्दियाणियूं शामिल आहिनि। एंट्री टेस्ट लाइ क़ाइम सेंटर खे मुख़्तलिफ़ ज़ोननि में विरहाए अलॻि अलॻि ब्लॉक ठाहिया विया ऐं कापी खे रोकण लाइ सेंटर जे चौतरफ़ कलम 144 लागू कंदे सेंटर में मोबाइल जैमर्स लॻाए CCTV कैमराऊं नस्ब करे वॾे तादाद में पुलिस एहलकार ऐं लेडीज़ पुलिस खे मुक़ररु कयो वियो। उन मौक़े ते टेस्ट ॾींदड़ शागिर्दनि ऐं शागिर्दियाणियुनि ऐं उन्हनि जे वालिदैन ऐं टेस्ट वठंदड़ IBA जे इंतज़ामिया सिंध TV न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चयो त इंतज़ाम असांजा टोटल मुकमिल आहिनि। ॿाहिरि असांजी फुल जेको आहे सिक्योरिटी आहे, ट्रैफिक जो इंतज़ाम मुकमिल आहे, को बि ॿाहिरि इशू न पियो थिए। अंदरि असांजे सेंटर में सभई शयूं असां वटि प्रोवाइडेड आहिनि। स्पेशली मुबारकबाद जो हक़दार आहे साईं असांजो डॉक्टर मोहम्मद आसिफ़, जेको अहिड़ो कमु कयो आहे जेको अॼु ॾींहं ताईं न थी सघियो। ग़रीबनि जा ॿार जेके वीचारा ख़ुदकशियूं करण ते मजबूर हुया, अल्हम्दुलिल्लाह हिन उमेद सां पंहिंजी महिनत खे जारी रखियो अथनि। हिन दफ़ा कंहिं बि तरीक़े जो पेपर लीक न थियो वियो आहे, जेतिरे त ॾिठो वियो आहे। कोशिशूं बि वॾियूं कयूं वयूं लीक जूं, पर थियो न आहे। पर इहा तमामु सुठी ॻाल्हि आहे त मेरिट असांखे मिली रही आहे। हाणे पेपर अल्हम्दुलिल्लाह करे था आया आहियूं, तमामु ई बहितरीनु पेपर हुयो। माना इहे ॿियों दफ़ो असांजो एक्सपीरियंस आहे, मां इम्प्रूवर आहियां ख़ुदि पाण। तमामु सुठो पेपर हुयो ऐं असां सलाम था कयूं IBA VC आसिफ़ साहब खे, जे माना अहिड़ी ट्रांसपेरेंसी ऐं मेरिट ते पेपर करायो आहे। वॾी महिरबानी हुई। मेरिट आहे IBA तमामु बहितरीनु असांखे मतिलबु इंशाल्लाह नतीजो ॾींदी ऐं IBA अल्हम्दुलिल्लाह बहितरीनु पेपर वरितो आहे। इंशाल्लाह उमेद आहे त आईंदे बि ईअं ई पेपर वरितो वेंदो। कैमरामैन जावेद जंजोटा सां गॾु शबीर मुगेरी, सिंध TV न्यूज़।